सर, मोर लइका ह ब्रेक मार मार के दूध पीथे। ब्रेक मार मार के दूध पीथे, मतलब? पियत पियत अचानक से सुस्त हो जाथे। हाँ। फेर माथा म ओकर पसीना आए चालू हो जाथे। हाँ। फेर थोड़ी देर में पिए के चालू कर देथे। हैं? मतलब पियात रहिथस, अचानक से सुस्त पड़ गे लइका ह, हफर जाथे, माथा म पसीना आथे, फिर ओकर बाद फिर पिए लग जाथे अपने अपन। हाँ। हैं? त ओखर सुन ना, बार बार सर्दी खांसी होथे का ओला? हाँ, हर 15 दिन में होतेच रहिथे। अउ ओखर पैर में देखेस, फूल गे का पैर ह? हाँ। हैं? अउ ऐसे उंगली लगा के देखेस? पचक जाथे। हाँ, तो संगवारी हो, अगर कोनो लइका ह दूध पियत पियत अचानक से सुस्त हो गे, हफरे लग गे, माथा म पसीना आ गे, फिर थोड़ा देर बाद उठ के फिर पिए लग गे अपने अपन, अइसने बार बार करत रहिथे, त एला कहिथे सक रेस्ट सक साइकिल। मतलब दूध पियत पियत दूध खींचत रहिथे, अचानक से सुस्त हो गे, रेस्ट लेथे लइका, थोड़किन थक जा रहिथे त जल्दी थक जाथे, ओखर बाद फिर पिए लग जाथे। त ये जो हे संकेत हरे, ओला हो सकत हे कोई जन्मजात दिल के बीमारी होही, हो सकत हे जन्मजात ओखर दिल के कोनो छेद ह भराए नइ होही, दिल में छेद होही, अउ एहे कारण का होथे, ओला सांस ले में तकलीफ होथे, जल्दी थक जाथे, अउ ओखर कारण बार बार ओला फेफड़ा के इन्फेक्शन, सर्दी, खांसी, निमोनिया होए के चांस रहिथे। अउ जब ज़्यादा तकलीफ बढ़थे, जब दिल ह अच्छा से ब्लड ला पंप नइ कर सके, तो फेफड़ा में पानी भर जाथे, कई बार दूसरा अंग में घलो पानी भर जाथे, कई बार मुंह कान फूल जाथे, हाथ गोड़ फूल जाथे, अउ ऐसे दबाबे त पिचकथे, फूले रहिथे ते ह। एला कहिथे पिटिंग इडिमा। त ये सब संकेत ना तुरंत अस्पताल लेगे के निशानी हरे भैया, डेंजर साइन हरे। त अइसन कोनो चीज लइका ल देखथो ना, त तुरंत ओला अस्पताल भेजो, ओखर दिल के जांच करावो। ठीक है, धन्यवाद। अउ मेडिकल स्टूडेंट मन बर एक ठन क्वेश्चन हे कि कोनो लइका अइसन लगथे तुमन ला कि दिल के बीमारी हो सकत होला, जन्मजात कोई दिल के बीमारी या दिल के छेद हो सकत हे, त अइसन लइका मन में कौन से टेस्ट करहू तुमन, कमेंट में बतावव। धन्यवाद।